नमस्कार, में हर्ष, तुं'दा मित्तर। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें लेइयै इक होर नमीं गप्प। ते मेद करङ मेरी एह् गप्प बी तुसेंगी शैल लग्गग। जे शैल लग्गग ते लाइक, शेयर, कमेंट दब्बियै करेओ और अपने इस वीर दा हौसला जरूर बधाएओ। ते गप्प इ'यां, इक कोई चोर बेचारा कुसै घर चोरी करन बड़ेआ, ते जि'यां उ'न्नै ड्योढी खोह्ल्ली ते अग्गें बरांडे च इक बुड्ढी माई बेचारी सुत्ती दी। ते जि'यां उ'न्नै ड्योढी खोह्ल्ली, ड्योढी दी बाज होई ते बुड्ढी माई जागी। ते जि'यां जागी, उ'न्नै चोरै गी दिक्खेआ, चोर बेचारा भित्ता पिच्छें छप्पी गेआ। ते बुड्ढी माई आखन लगी, "बच्चा, डर मत, मी तूं कोई शरीफ घरै दा लग्गना ऐ, तूं कुतै गलत रस्ते पेई गेदा, इ'यां कर, ताईं आ, बड़ा पैहा मेरे कोल, में कल्ली रौह्नी आं इत्थै, बड़ा सुन्ना चांदी पेदा अंदर ट्रंकै, तूं सब लेई जायां, पर मिगी इक गल्ल दा जवाब देई जा।" ते चोर आखन लगा, "चल यरा, बुड्ढी माई दी बी सुनी लैन्ने आं।" ते आया बेचारा, बुड्ढी माई कोल बेही गेआ। आखन लगी, "बच्चा, मी हून सुत्ती दी जेल्लै ते मिगी आवा दा खाब, ते मी कुतै रेगिस्तान बिच पुज्जी दी, उत्थै ऊंट गै ऊंट, छड़े ऊंट गै ऊंट मेरे मगर लग्गे, ते मी करलाई, महां, 'शोकी, शोकी, शोकी।' ते मी दस्सां एह्दा केह् मतलब होआ?" चोर बेचारा सोचें पेई गेआ, आखा, "हून बुड्ढी माई ने कुत्थै फसाई ओड़ेआ मिगी, में आपूं बेचारा घट्ट पढ़े लिखे दा बंदा।" ते इन्ने चिरे च चोरै दा सोचदे बुड्ढी माई दा अंदरा मुड़ा आई गेआ डांग लेइयै, जेह्दा नांऽ शोकी। ते उ'न्नै उसी चंगा कुट्टेआ, चंगा कुट्टेआ। ते बुड्ढी माई आखन लगी, "बच्चा, छड्डी दे, हून बड़ा मारी लेआ इसी, छड्डी दे।" ते चोर आखन लगा, "नेईं, नेईं, होर मारो मिगी हल्ली, होर मारो, मी भुल्ली दा हा भला मी चोर आं जां सपने दा सौदागर आं।"